संपतेजेन सुखिना न सन्तु तद्दवा सभ्ये योगारूपधनिर्मुक्ते दुःखपत्ताचली दुःखा भयपत्ताचली भया शोकपत्ताचली शोका हुन्तु सभ्येति पाणिनो एतावता च अम्भेति सम्पदं पुण्यसम्पदं सभ्ये देवानुमोदन्तु सर्वसम्पत्तिसिद्धिया दानं ददन्तु श्रद्धाय शीलं रक्षन्तु सर्वदा भावनाभिरता हन्तु गच्छन्तु देवतागता सर्वे बुद्धा बलभक्ता पच्यकानं च यं अरहन्तानं च तेजेन रक्षं बन्धामि सर्वशो भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वबुद्धानुभावेन सदा स्वस्तिर्भवन्तु ते भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वधर्मानुभावेन सदा स्वस्तिर्भवन्तु ते भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वसङ्घानुभावेन सदा स्वस्तिर्भवन्तु ते महाकारुणिको नाथो हिताय सर्वपाणिनं पूरयित्वा पारमी शब्दापत्तो सम्बोधिमुत्तमम् एतेन स्वच्छवज्रेण सुस्थिते होतु सर्वदा जयन्तो बोधिया मूले सत्यानं नन्दिवर्धनो एवमेव जयो होतु जयस्तु जयमङ्गले अपराजितपल्लङ्के शीसे पथविपोखरे अभिषेके सर्वबुद्धानम् अग्गपत्तुपमोदति सुनक्षतं सुमङ्गलं सुप्रभातं सुहुत्थितं सुखनो सुमुहूर्तो च सुयुक्तं ब्रह्मचारिषु पदक्षिणं कायकम्मं वाचाकम्मं पदक्षिणं मनोकम्मं परिधीते पदक्षिणे पदक्षिणानि गत्वा न लभन्तं